टूरा कहाँ जात हे साले, पूरा रोलबाजी के साथ। चल तो देखथों। काबर मारत हस भैया मोला? मैं का करे हंव तोला? ते मोला कर भी का सकथस रे भुरवा? साले जेला करना चाहिए तेला नहीं करत हस। अउ तू हे का हाथ लपाटा में? का करूं? नहीं, काज कर डालों मैं, हाँ। कोरोना के टीका लगवास रे? अगर मैं एला बता दूं कि टीका नहीं लगाहूं, ते भैया मोर पर अउ चढ़े ल पड़ही। एला मैं झूठ बोल देथों। का हो गे रे? भैंसा सूंघ गिस का? वाह, ओला त मैं लगा डरे हंव भैया। अरे वाह, मोर भाई टीका लगवा डरिस। अरे वाह, कते में लगाइस रे? दिखा तो। पीछे प्लाट में लगाइस भैया, अब्बड़ पिरावत हे। अरे डबरा लबारी मारथस। सब ला हाथ में लगावत हे, तोला कैसे पाछू में लगाइस रे? मोर हाथ हमेशा पिरात रहिथे केहेंव भैया, तहन पाछू डहर ला लगाइस भैया, अब्बड़ पिरावत भैया। चुतिया बनत हस? माँ कसम भैया, मैं सच में लगवा डरे हंव। अले लबारी। तेहा लगवा डरेस? मोला त बड़ पूछत हस होशियार जइसे, टीका लगास कि नहीं लगास? हाँ, मैं लगवा डरे हंव, तभे तोर हाथ लगवात रे, नहीं त अभी तक तो तोला कतनो गोड़ में लगा डरतेंव अभी। अरे भाई, तुमन ये करा, का करत हो तुमन यार? हाँ भाई, ये दे हमन सब बैठे हन भाई ये जगह। अउ कैसे भैया, तुमन टीका लगा डरो जी? हाँ भाई, मैं तो लगवा डरे हंव, एखर पता नहीं। वाह, एला तो एकर घर वाले मन ले जात रहिस भैया टीका लगाए बर, त ए टूरा साले हा लगाही त पिराही करके ना भगत फिरत रहिस हे। टूरा साले घलोक बता दिस लगथे भैया ले। साले लबारी। मोला ते मंतर ते का थे, टीका लगवा डाले ओकर के भाई मोला बता दे। अरे लगवा ले बे, वरना तोला कोरोना समझ के हमन ला भागे ल पड़ही। ये बाद में कोरोना बन के हमरे पीछे घूमी साले। बिट्टू भाई, चल एल धरथन, लगवाबो साले ला, लबारी मारत। बिट्टू भाई, धर तो चल, टीका नहीं लगाए, मनता ते का बोल। का गुरी गुरी देखथस रे? पिरात लंडा तो तुमन ला हरियर सूझत हे। झूठ बोलना पाप है, गड्ढे में सांप है। अरे भाई मन ये तरफ बैठे हैं, क्या करत हो मेरा? हाँ भाई, ये दे हमन सब बैठे हन भाई ये जगह। कोरोना के टीका लगवास रे? नहीं लगवा हों यार, सब मरत हे कहात रहिस हे, एकरे कारण नहीं लगवा हों, मरना थोड़ी ना हे मोला। कोन हरे वो लड़का जो तोर बोलिस हे मरत हे करके? फोन लगाओ ना अभी। अरे मोर संगवारी कहात रहिस हे, ओकर गांव में टीका लगवात हे त मरत हे कहात रहिस हे, एकरे सेती नहीं लगवा हों भाई। अभी फोन लगा ओला अउ दू चार झन के नाम ला पूछ साले ला कि अभी तक कोन कोन मरे हे तेला। अरे सही मरत हे रे भाई, तो यकीन नहीं हो तब भी फोन लगा के दिखात हों तोला। अरे यार, भाई के फोन आवत हे यार। उठाइए ना। हेलो, अरे भाई, तुम्हर गांव तरफ टीका लगवाइस हे त कतका आदमी मरे हे यार, बता तो भाई मोला, नाम बताओ कर। अरे वो दोस्त ह बताए रहिस हवय कि गांव में 50 से 60 झन मर गे हवय कहिके। नाम बता भाई ओकर, भाई मन पूछत हे कतका आदमी मरे हे तेला। अब पता नहीं, पूछे लगही। हाँ, तो ओला पूछ के बता, कतका आदमी मरे हे तेला। आओ, आओ। चल यार, ओला फोन लगाथंव, फिर भाई ल बताहूँ। दीपक भाई, फोन आवत यार। उठा ना रे बनचुकरू, बड़ देर ले उठात नइ हस। हाँ, हाँ, हेलो, हाँ, दीपक भाई। हेलो। अरे, वो दिन बतात रहेस यार कि तुंहर गांव में कोरोना टीका लगाए से 50-60 झन मर गे कहिके। हाँ, वो मरे हे 50-60 झन, तेकर नाम कंफर्म पता करके बता ना भाई। अरे, मोर घर वाला मन मोला सूजी लगाए बर भेजत रहिस, त का होगे, ते काबर नइ गे हस यार? अउ मोला सूजी से बड़ डर लगथे यार। हाँ, त का होगे? अउ घर के लोगन मन ला बता डरो भाई कि टीका लगाए से आदमी मन मरत हवय कहिके, त अउ जादा डर आगे मोर घर में। वाह रे डमरू, तोर बात ह एक कनिक ह तो पूरा गांव शहर सबो डहर एकदम जहर जइसे फैल गे हे यार। पता करके कंफर्म करके बताना रहिस। हाँ, का होगे भाई? चल रख बे फोन ला, साले फेंकू नहीं तो बिना सोचे समझे बोलत हस। रख। अरे यार, भाई के फेर फोन आवत यार, का बोलहूँ, मोर समझ में नहीं आते। बजन दे साले ल, बाद में। अरे यार, भाई के फिर फोन आवत यार, कैसे करूँ, का कहूँ, मोर खुद पता नहीं है अभी तक साले ला कंफर्म। चल यार, अब उठाई लेथों यार, का कथे ते अब। हाँ भाई। हेलो। हाँ भाई दीपक, पता चलिस का कोन कोन आदमी मरे रिहिस टीका लगवाइस ता? अरे वो टूरा ला सूजी लगाए से डर लगथे, त अपन घर में तको मंतर टिका दे रिहिस मिटलबरा साला, सूजी लगाए मत पड़े कहिके। अरे सबके सब फोकिया साले मन, डमरू गतर के मन हे, कुछ के कुछ बताथे, सब भ्रम पैदा करत हे लोगन के, अउ कुछ नहीं हे। का होइस रे भाई, मिलिस मरइया मन के लिस्ट ह? हाँ, पा रे भाई, सब ऐसी फालतू बात करत हे, टीका मत लगाए, ऐसे ऐसे करके का सोचथे समझ में नहीं आए, ओकरे चक्कर में हमू टीका नहीं लगवान अभी तक। चल त भाई, तहूँ जा टीका लगवाओ, फालतू अफवाह मन में ध्यान मत दे अउ सब ला जागरूक कर। ते फोन वोन में ध्यान दे, पूरा अफवाह में पूरा मेटा गे साले हो तुमन। हाँ भाई, सही है। हाँ यार, महूँ गलत कर पड़े रहे हों। हाँ तो संगवारी हो, अफवाह ऐसे फैलथे, तो आप मन भी सावधानी ला बरतो। संगवारी हो, कोनो प्रकार के अफवाह बिल्कुल ध्यान मत दो। सरकार जो फैसला उठाही, वो हमर बर, आप मन बर अउ जनता बर, ये पूरा देश बर उठाथे। तो जल्द से जल्द टीका लगाओ, हमू लगाहन अउ दूसरा मन ला भी लगवाथन। तो आप भी इसी प्रकार जागरूक करो लोगन ला कोरोना महामारी से। बिल्कुल सरकारी गाइडलाइन के बिल्कुल पालन करो, मास्क पहनो, सैनिटाइजर का उपयोग करो और 2 गज की दूरी बना के जरूर रखो। हाँ तो संगवारी हो, ये हमर अलवा जलवा वीडियो रहिस, अउ कैसे लगिस आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहू, अउ एक लाइक जरूर कर दू। हाँ तो संगवारी हो, इसने वीडियो हमन लावत रहिथन, अउ हमर चैनल के वीडियो आप मन ला अच्छा लगथे तो चैनल में अगर आप नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लू, बेल आइकॉन ला ऑल में सेट कर लू, अउ नोटिफिकेशन आप मन भी पावत रहो, वीडियो देखत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।